रहय, है ना? काबर साड़ी पहिने के तरीका घला बदल गे हे। पहिली पल्लू ल एदे मेर खोंचे, हैं? अब तो पीछू डहर जाथे ओह। तब पहिली दाई मन ह अइसे धरे अचरा ला, अउ जेकर पाँव परना हे, चाहे भगवान में हो, चाहे अपन बड़े सियान के हो, तो दोनों अचरा ले हाथ ला जोड़े अउ ओकर चरण में रखे अउ प्रणाम करे। तो डेढ़ी हाथ कहाथे कि अइसने दोनों हाथ ला जोड़ करके कोई भगवान मेर या अपन बड़े बुजुर्ग मेर तैं पाँव परबे, तब तोला आशीर्वाद मिले, अन्यथा नहीं मिले। ये तीन शर्त भगवान विष्णु मेर रखे, है ना? तो आज ले दाई हो, कखरो मेर घला प्रणाम करहू, तो दोनों हाथ ले प्रणाम करहू, एक हाथ ले प्रणाम मत करहू। एक हाथ ले प्रणाम करे ले फल नहीं मिले, अउ एक हाथ ले आरती घुमाए ले फल नहीं मिले, अउ भगवान के जगह में आए से एक हाथ से ताली बजाए ले फल नहीं मिले, दोनों हाथ से ताली बजाना है तो फल मिलना है। तो चलो, जो जो भगवान ले मांगना है, जोरदार ताली बजाते हुए भगवान के जयकारा हो जाए। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय हो। सुनहु प्रिया व्रत रुचिर सुशीला, अउ मैं कछु करिब ललित नर लीला। तुम पावक महु करहु निवासा, अउ जौ लगि करि निसाचर नासा। भगवान राम के जनम काबर होए? निशाचर मन के नाश करे बर होए। तो माता सीता ला कहे कि सीता, मैं एक लीला करना चाहत हूँ, नर लीला, है ना? भगवान राम के जो लीला है दाई हो, चरित्र प्रधान है, है ना? भगवान राम के जो लीला है, चरित्र प्रधान है, और कृष्ण के जो लीला है, वो नाटक प्रधान है। कृष्ण की लीला नाटक प्रधान है, और कृष्ण की लीला ला कोई नहीं कर सके। करथे कृष्ण के समान? बताओ, कृष्ण के लीला ला कोई नहीं कर सके। काबर दाई हो, कृष्ण भगवान तो कालिया दाह में जा करके काली नाग ला नथे रहिसे, ना गा बाबा मन? भगवान कृष्ण ह कालिया दाह में जाके काली नाग ला नथे रहिसे। आज के कलयुग के इंसान ला बता दे, तरिया में जाके वो ढोढ़िया सांप ला नाथ के बताही, हैं? तरिया में जाके वो ढोढ़िया सांप ला नाथ के बताए, तो मैं मान। तो भगवान जो कृष्ण के लीला रहिसे, वो लीला प्रधान रहिसे, और रामचंद्र जी के जो चरित्र है, चरित्र प्रधान है दाई हो, जेला हम अपन जीवन में उतार करके ये जिनगी ला स्वर्ग की ओर ले जा सकथन, मोक्ष के द्वार पर ले जा सकथन। तो वही ले आज भगवान रामचंद्र जी कहाथे कि सीता सुन, कहे, सुन प्रिय, सुनहु प्रिया व्रत रुचिर सुशीला। हे ज्ञान गुण के भंडार, हे सीता कहे, मैं कछु करिब ललित नर लीला, मैं ये संसार में नर लीला करना चाहत हूं, तो सीता तैं मोर साथ देबे, अउ करबे का? तुम पावक महु करहु निवासा, अउ जौ लगि करी निसाचर नासा। जब तक तैं कहां चले जाबे? अग्नि में समा जाबे, अग्नि में तैं चले जाबे, और मैं जब तक निशाचर मन के नाश न कर दंव, ये धरती ला राक्षस मन के भार से मुक्त नहीं कर दंव, तब तक तैं वापस मत आबे। भगवान राम के आदेश ला मानिस कोन? माता सीता। भगवान राम के आदेश ला माता सीता मानिस, कहे, जब ही राम सब करहु बयाखानी, अउ प्रभु पद धरी हृदय अनलानी। निज प्रतिबिंब राखी तह सीता, अउ तैसहि शील रूप शुभ बीता। अब एमेर सोचे वाले बात हे आगे दाई हो। अब माता सीता अग्नि में प्रवेश कर डरिस, तो माता सीता भगवान राम के संग में जो रहिस होही, वो कोन हे? है ना? जेला लंकापति राजा रावण चुरा के ले जाथे, हर के ले जाथे, वो कोन हे? भगवान राम। बाबा गोस्वामी तुलसीदास जी बताथे कि निज प्रतिबिंब राखी गई सीता, अपन स्वयं स्वरूप कोन बनाथे? माता सीता। डबल रोल, है ना? डबल रोल माता सीता के। एक रूप जो हे अग्नि में समा गे, दूसरा प्रतिबिंब आ गे, छाया। दूसरा प्रतिबिंब आ गे, छाया जो भगवान राम के सम्मुख रहिस। अउ ओखरे जसन सुशील गुणवान, हे ना, दोनों हमसकल बिल्कुल सेम डुप्लीकेट माता सीता के समान प्रकट करिस, प्रतिबिंब बना दिस अउ माता सीता चल दिस अग्नि कुंड में समा गे। अब जब अग्नि कुंड में समाइस, अब एती बर लक्ष्मण कहाँ गे हे? लक्ष्मण कहाँ गे दाई? भोजन के तलाश में कंद मूल फल लाए बर, हे ना? जंगल में तो भात साग मिलने वाला नहीं भगवान राम ला। अउ तेकरे सेती तो सबरी के घला जूठा बेर ला प्रेम सहित खाइस ना। सबरी के जूठा बेर ला घला प्रेम सहित खाइस। काबर? भगवान प्रेम के भूखा हे, भाव के भूखा हे दाई, रुपया पैसा के भूखा नहीं। तो लक्ष्मण ले बात के पता नहीं हे कि लक्ष्मण यह मरम न जाना, जा कुछ रचित रचा भगवाना, अउ दसमुख गयउ जहाँ मारीचा, अउ नाई माथ स्वारथ रच रीचा। एती बर भगवान राम अउ माता सीता रचना कर डरिस कि कैसे राक्षस मन के ला नाश करना हे। भगवान राम रचना कर डरिस कि माता सीता ला कहिस, "तैं अग्नि में समा जा," अउ सेम प्रतिबिंब भगवान राम के सम्मुख माता सीता के आ गे। लक्ष्मण ये बात ला नहीं जानिस। जो भगवान अउ माता सीता के बीच में जो बात होइस, संवाद होइस, भाई लक्ष्मण नहीं जाना ये बात ला। अब एती बर लंकापति राजा रावण अपन चाल चलत हे का? सुपनखा तो बता दे पहिली ले, भैया, तोर असन भाई रहते अगर मोरे नाक के कटे के अगर बदला नहीं लेस ना, तो धिक्कार हे अइसन भाई ला, अइसे बहिनी ला। हैं? त्रिलोक विजयी रावण कहत लगे, जेकर 10 ठन सिर हे, 20 ठन भुजा हे, अउ तहीं गरज के कथस, मैं त्रिलोक विजयी रावण, अगर तैं ओखर बदला नहीं ले, तो काय काम के अइसे भाई, जेकर खरदूषण त्रिसरा जइसे भाई हे, अउ जो 6 महीना ले सुतइया, वो भी भाई हे। तो ऐसे भाई के रहते हुए अगर मोर अपमान के बदला नहीं होइस, अगर नहीं लेव, तो काय काम? विभीषण जइसे ज्ञानी, अतिक भाई के रहते हुए अगर मोर अपमान के बदला नहीं होइस, तो मैं संसार में जिंदा नहीं रह सकंव भैया, मर जाहूं जीते जी अपमान के से। लंकापति राजा रावण कथे के बहिनी, तैं चिंता मत कर, तैं चिंता मत कर, तोर अपमान के बदला मैं जरूर लेहूं।